अभी सुबह के समय हो गए हे, तो देखो एती बर खाना बनाए के तैयारी चलत हे, चाय पानी पी लिए हन। तो अम्मा ह काटत हे प्याज भाजी। प्याज भाजी एक नंबर लगथे संगवारी हो। अउ नानू हर करेला काटत हे, अउ एती बर टीवी भी चलत हे, गोलू ह, अउ सब देखत भी हन, अउ कान म सुनत घलक हन, अउ साथ ही साथ काम भी करत हन। तो ये देखो, चावल ला बीछ दिए हे चिंटू ह, तो ओही ला रखे हंव उठा के, अउ फैल गे होही एती ओती बर, तो बाहरे में निकलही। तो चला बहार भी लेथन। अउ बिस्तर ला घरिया के एक साइड म रख दिए हंव। एती बर लइका मन बार बार आवत हवय, बदमाशी करत हे, तो ओहू मन ला चिल्लात हंव, देखे ल पड़त ओहू मन ला कुछ बदमाशी मत करे कहिके। तो झाड़ू भी लगात हंव, साथ ही साथ बिस्तर ला भी अब एक जगह जमा दूहूँ। बिस्तरे म मतलब बेड म ही रखाए रहिसे, जतका भी गर्मी कपड़ा हे, ओमन ह, ब्लैंकेट मन ह, तो अभी टेबल म सब ला रख दूहूँ जमा के, नहीं तो फिर चिंटू ह सब ला भुइयां म गिरा दिही। ये देखो, ये आगे सब लइका मन बदमाशी करत हे, एती ओ चिल्लात हे, एती ओ चिल्लात हे, काँव काँव करत हे सब कोई। तो अभी आप मन पूछहा के लइका मन कोन ए कहिके, त मैं बता देथंव, एहा मोर से जेन एक बड़े भाई हे ना, ओखर लइका ए। अब बड़े भाई कहिहूँ त अब फेर तोर कहाँ ले भाई आगे कहि कहिहा, तो मोर बुआ के बेटा ए, तो ओखरे लइका ए मन ह। तो चिंटू ह ओखर खिलौना ल धर लेथे, उमन ह ओखर खिलौना ल, तो ओखरे बर चिल्लात हे एक दूसर ल उमन ह। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ हम मन बहुत बढ़िया हन। तो मैं अभी झाड़ू लगात हूँ, चिंटू हर कल शाम कन के कहि देवा चावल ला गिरा दिए रहिसे, तो पूरा बिखर चुके हेवय। अब ये ह खेलत हे अपन हाथी के साथ। तो चाय पी लिए हन हमन, अउ चिंटू अपन सुबह के नाश्ता कर लिए हे, चाय अउ बिस्किट। तो चलो संगवारी हो, अभी मैं ह झाड़ू लगाए पूरा बचे, मैं पूरा झाड़ू लगा लेथंव, ओखर बाद फिर आप मन से मिलबो, है ना बेटा? बाय कर दो छोटा बच्चा। ए देख, फिर चावल का मारूंगा फिर। ओ देख, चावल ला खायल करथे। ए ड्राम में डाल। डाल, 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 ड्राम में। चावल यही में रखा हे ना। ओ दे, चावल ला खायल करथे। क्या खा रहे हो रे? गाड़ी है? गाड़ी ला हे दीक्षा। वो हमरे घर का गाड़ी का। तो दीक्षा। अरे गुड़ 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 बज रहा है ना बेटा, मशीन चल रहा तो। मम्मी। हाँ बेटा। बनी चिकन। अरे। हाँ? बनी चिकन। अम्मा धो रहा है कपड़ा को। ये तो पानी भरात हे रे। हाँ बेटा, देखेगा? हाँ, चलो। ये देखो, गोल गोल घूम रहा है कपड़ा, है ना? देख लिए? चलो, आओ, खेल है ती। दीक्षा? का बेटा? अच्छा, अच्छा, पेपर पढ़त बाबू पढ़ लिस। चल खेल बेटा। मम्मी। क्या देखेगा बेटा? अब उधर नहीं जा, नहीं जाना ना उधर। खेला दीक्षा, है, खेलाबे। तो अभी कपड़ा मन धोआ चुके हे, तो सब कपड़ा मन ला निकाल के ले आए हमें फरियाए बर। मशीन में भी बन जाथे फरियावत, लेकिन ओतेक अच्छा नहीं लगे। ओमा के फरियाए हे, ओखर सेती निकाल लिए हन। ज़्यादातर एमा नहीं धोवन मशीन म कपड़ा ला हमन ह। कभी-कभी जैसे ज़्यादा कन हो जाथे ना, तो ढेर लगथे, तब मशीन म डाल देथन। बाकी हाथ म ही धोथन कपड़ा। सुखाए बर ज़्यादा यूज़ करथन मशीन के, धोए बर ज़्यादा यूज़ नहीं करन। लेकिन कभी-कभी वही बताथन ना, ज़्यादा कन हो जाथे, वो ढेर लगथे, तो ओही म डाल देथन मशीन म। तो ओमा धोवाइस हे, ओखर बाद फिर ओला मैं निकाल के ले आए हव फरियाए बर। तो सब ल फरिया के मैं ह डाल दूहूँ मशीन म। तो अभी ना जेन टेप नल चलथे, कै साल हो गए? 2-3 साल हो गए या ओखर से ज़्यादा होथे भाई, ओतका के याद नहीं आथे मोला। टेप नल लगे हेवय ना, तब से नल के टेड़ई ह बहुत कम हो गए हे। पिए बस बर टेड़थे अम्मा ह, और बाकी जेन दिन नल नहीं चलय ना, ओ दिन हमन नहाए बर टेड़थन। बाकी जब भी चलथे नल ह, तो ओकरे इस्तेमाल ज़्यादा होथे, तो घर के नल ला ज़्यादा अब टेड़न नहीं। तो अब कहिथे ना, आदत पड़ जाथे एक ठो, तैसे टाइप के, टेड़े के मन नहीं लगे। पहिली तो पूरा सब काम ह नले से ही होत रहिस हे, टेड़ टेड़ के धोवन मांजन सब यही म से होत रहिस हे, नहाना धोना कपड़ा लत्ता सब। लेकिन अब थोड़ा से ढेर लगथे टेड़े म, नहीं रहे ते दिन टेड़थन, जांगर ला चलाथन, चलाए ल पड़थे, समय पड़थे त। तो अभी का कहत रहेंव मैं, टेप नल के बारे में बात करत रहेंव ना, त हाँ, वही कहत रहेंव कि अभी नल म एक हफ्ता असन हो गए, ठीक से पानी नहीं मिलत हे। थोड़ा से मिलथे, जैसे कि एक आध बाल्टी मिल गे, दो बाल्टी मिल गे, ओखर से ज़्यादा नहीं मिले। या तो सुबह मिल गे तो शाम को नहीं मिले, शाम को मिल गे तो सुबह नहीं मिले, ऐसे टाइप के चलत हे। अउ ओही चक्कर म ना कपड़ा मन ह माढ़े रही जाथे, चल अभी नहीं चलत हे तो सुबह चालू हो जाथे, सुबह धो लेबो ऐसे कहिके। तो शायद ये 2 दिन के कपड़ा ए, वैसे कपड़ा बहुत बहुत निकलथे, लेकिन ना 2 दिन के हे, अउ बहुत ज़्यादा हो जाथे। अब लइका हे घर म, त अउ बहुत कन कपड़ा हो जाथे। तो अभी हमन नहा खा के होवत हन तैयार। अउ मैं घर म बता नहीं पाए हूँ ना कि हमन कहाँ जात हन कहिके, तो मैं बताने वाला रहे हूँ घर म, मोबाइल मैं उठा चुके रहे हूँ बताए बर, लेकिन चिंटू ह मोबाइल ला मांग लिस हे, दे दे कहिके कार्टून देखे बर, ओखर सेती मोला मोबाइल ला देल पड़ गिस हे, मैं आप मन ला बता नहीं पाए हूँ। तो चलो, सबसे पहले तो सफ़र के मज़ा ले लेवा आप मन। बहुत दिन हो गे रहिस, हमू मन घर से कहीं बाहर नहीं निकले रहेन ना, तो ओखर वजह से हमन आ गे हन घूमे ला अउ दर्शन करे ला भी समझ लेवा। ये ह सागर म ए, तो सागर के मेला आए हन संगवारी हो। तो ये देखो तालाब ला, एहू साइड भी हे अउ बीच म मेला भरा हे, अउ ओखर ऊपर अउ तालाब हे, दू ठो तालाब हेवय। तो मेला बहुत ज़्यादा भीड़ हे, बहुत ज़्यादा। अउ सेफ्टी के ख्याल रखे बर मोर ख्याल से भाई पुलिस लगना रहिस हे, बहुत ही ज़्यादा भीड़ हे। अउ जेन लड़का हे, अब बदमाश कहो के का कहो, हुल्लड़ करत हे, तो लड़ाई झगड़ा झन होय, ऐसे कहिके डर लगत हे। ए ले। जा चिंटू, मेरे बाबू के पास खड़ा होके। बाबू, पैसा धरे हे, ये करवा दे। पानी में। पान। करवा दे मत है गोबर खड़ा कर। तो मेला ना हमन ह थोड़ा सा जल्दी आ गे हन, ओखर वजह से एतके भीड़ हे। सोचा शाम के अउ जतके टाइम हो जाही, ओतके ही भीड़ बढ़त जाही। तो हमन ह ना खाना वाना खाए के बाद म बर्तन वर्तन धो के सीधा आ गे हन मेला, जल्दी आ गे हन अउ जल्दी ही निकलबो हमन यहाँ से। सामान तो लेना नहीं है, बस दर्शन हो गए वही बहुत। अभी 2 बज के 41 मिनट होए संगवारी हो, हमन ह एदे तखतपुर पहुँच चुके हन। तखतपुर म रुके हन थोड़ा से। चिंटू एदे बदमाशी करना चालू कर दे। नहीं, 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 कुछ पानी तो बक देबे भैया। फल फूल के ठेला लगे हे, दुकान लगे हे। बाबू ह कुछ काम से ओती गइस हे, अउ गोलू ह आइसक्रीम लाए गे हे। ले एदे। ये दे, मामा मालूम करना। 20-20 रुपया ले ना। यहाँ मस्त है, 20 कपड़ा मन ला निकालना है संगवारी हो, छत भी जाना है भाजी ला उतारे बर। अम्मा ह कहि दिए हे, काम जोंग दिए हे। तो खैर, थोड़ा से काम तो करना ही है, लेकिन थोकन बैठ जथन, ओकर बाद फिर सब काम ला करबो। चिंटू ओदे निकल गए खेले बर। दीक्षा भी आ गे। ये दादा स्माइल। देखा। हाय कर, हाय कर। बाल धोएस? बोल। हाँ? बाल धोएस का? कतका भुरवा भुरवा दिखत, तेल नहीं लगे? ऐसे मत कर। नहीं। तेल नहीं लगे। काबर नहीं लगा है? ऐसने बस नहीं लगाए से वही है। कोनो ही, कोनो ही। अम्मा। कोनो ही नहीं लगे। तो नहीं लगा सकत। बोल, बोल रे। ओह, एमा लिखी ऊपर म, तो नहीं लगा है। तो बस थोड़ा से बैठ गए हन संगवारी हो। साड़ी ला मैं चेंज नहीं करे हूँ, बहुत दिन के बाद पहिने हूँ ना, तभी पहिने रहे के मन लगत हे, अच्छा लगत हे। तो आज के वीडियो बस यहाँ तक, अपन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।